ललितायै नमः भवान्यै नमः भवमोचिन्यै नमः ॐ आर्यायै नमः दुर्गायै नमः जयायै नमः आद्यायै नमः त्रिनेत्रायै नमः शूलधारिण्यै नमः विनागधारिण्यै नमः चित्रायै नमः चण्डघण्टायै नमः महातपायै नमः मनः नमः बुद्ध्यै नमः अहङ्कारायै नमः चित्तरूपायै नमः चितायै नमः चितीयै नमः सर्वमन्त्रिमयै नमः ॐ सत्यानंद स्वरूपिणी नमः अनन्तायै नमः भाविन्यै नमः भाव्यायै नमः भाव्यायै नमः अव्यायै नमः सदागत्यै नमः साम्भयै नमः देवमातायै नमः चिन्तायै नमः रत्नप्रियायै नमः सर्वविद्यायै नमः दक्षकन्यायै नमः दक्षयज्ञविनाशिन्यै नमः अपर्णायै नमः अनेकवर्णायै नमः पाटलायै नमः पाटलावत्यै नमः ॐ पट्टाम्बरथिनायै नमः कलमञ्जिनी रञ्जिन्यै नमः ॐ अमेय विक्रमायै नमः ॐ क्रूरायै नमः ॐ सुन्दर्यै नमः सुन्दर्यै नमः वनदुर्गायै नमः माताङ्ग्यै नमः मतङ्गमनुपूजितायै नमः ॐ ब्रह्मायै नमः माहेश्वर्यै नमः इन्द्रियै नमः कौमार्यै नमः वैष्णव्यै नमः चामुण्डायै नमः पारायै नमः लक्ष्म्यै नमः पुरुषाकृत्यै नमः विमलायै नमः उत्कर्षिण्यै नमः ज्ञानायै नमः प्रियायै नमः नित्यायै नमः बुद्धिदायै नमः बहुलायै नमः बहुलप्रेमायै नमः सर्ववाहनायै नमः शुम्भशुम्भहन्यै नमः महिषासुरमर्दिन्यै नमः मधुकेटवहन्त्र्यै नमः चण्डमुण्डविनाशिन्यै नमः सुरवासुरविनाशायै नमः सर्वदानवघातिन्यै नमः सर्वशास्त्रमयै नमः सत्यायै नमः सर्वास्त्रधारिण्यै नमः अनेक शस्त्रहस्तायै नमः अनेक शस्त्रधारिण्यै नमः कुमार्यै नमः एककन्यायै नमः केसूर्यै नमः युवत्यै नमः यतीयै नमः अप्रौढायै नमः प्रौढायै नमः वृद्धमातायै नमः बलप्रदायै नमः महोदर्यै नमः मुक्तकैसी नमः घोररूपायै नमः महाबलायै नमः अग्निज्वालायै नमः रुद्रमुख्यै नमः कालरात्र्यै नमः तपस्विन्यै नमः नारायण्यै नमः भद्रकाल्यै नमः विष्णुमायायै नमः जलोदर्यै नमः शिवदूत्यै नमः कराल्यै नमः अनन्तायै नमः परमेश्वरी नमः कात्यायन्यै नमः कराली नमः परमेश्वर्यै नमः सावित्र्यै नमः प्रत्यक्षायै नमः ब्रह्मवादिन्यै नमः।